जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के मोर एक नवा ब्लॉग वीडियो म। त संगवारी हो, कैसे हो आप मन? सब बने बने हो नी? आशा करत हूँ आप सब झन बने बने हो, कुशल मंगल हो संगवारी हो। त संगवारी हो, आ गे हँव एक नवा ब्लॉग के साथ में। आप मन ला कल अपडेट कर दे रहे हँव कि मैं कहीं जात हँव तेकर लिए, और मैं बहुत दिन बाद ब्लॉग शूट करत हँव संगवारी हो, लगभग 2-3 महीना बाद शूट करत हँव। लास्ट मोर ब्लॉग हा दिवाली वाला गे रहिस होही मोर ख्याल से, ओकर बाद के कुछ गे रहिस होही। काबर ओकर बाद मतलब का होथे ना कभी कभी कि मन नहीं करे संगवारी हो, इतना सारा ब्लॉग पेंडिंग वाला से काम, कॉलेज, और मोर टाइम एग्जाम भी शुरू होने वाला रहिस हे, तो फिर मैं और ज़्यादा ध्यान नहीं देत रहे हूँ, थोड़ा स्किप कर दे रहे हूँ। और आज फाइनली हमन घूमे जाथन संगवारी हो, 2026 के हमन के पहला ट्रिप हरे। तो अभी हम यहाँ नहा घोर के रेडी हो गए, 4 बजे के उठे संगवारी हो, और अभी बजत हे 5:30। मैं नहा वहा के रेडी वगैरह हो गया, वो मन रेडी हो गए दू झन मन ह। अउ हमन कहाँ जाथन आप मन ला आगे पता चलही या तो चलो बने रहो। अभी हमन हा का का लेके जाथन तेला दिखाथों संगवारी हो, तो चलो आप मन हा देखो। संगवारी हो, ए देख, एमा पुलाव पैक हो चुके हे। काबर कल रहिस हे सरस्वती पूजा और हमर कुल देवी माँ परमेश्वरी के पूजा रहिस संगवारी हो, त फिर हमर घर बने रहिस हे पुलाव वगैरह, पुलाव, चना आलू के सब्जी, कटहल सब्जी और ये सब चीज़ बने रहिस हे, काबर कि हमर घर पूजा होए रहिस हे संगवारी हो। देख सकत आप मन ला बाहर के नजारा दिखाथों, खतरनाक। ये देखो, पूरा सामान ये बिखरे हे, ओती बिखरे, सब पूरा बिखरे हुए संगवारी हो। त हमर घर पूजा होए रहिस हे, तो पुलाव बचे संगवारी हो, त नाश्ता के लिए हमन लेके जात हन। तेमा मैं फुल हमन बर पूरा पैक कर दे हवं। और एमन जात हे, त एमन रेडी हे। कोन कोन जात तेला दिखात हूँ। ए मोर बहिनी तो जानत हे, मत देखो, ज्यादा देखना जरूरी नहीं है। देख लो संगवारी हो, महू जात हूँ। और एती होथे सब्जी गरम, देखो। सुबह सुबह। सुबह सुबह सब्जी गरम होथे। एमा भी एक कना पुलाव, ए जितना टिफिन में डलाए हे ना संगवारी, ए पूरा पुलाव एमा होही। अउ ए पूड़ी हरे, काबर एमा लेके जात हन ताकि गरम रहे। और एती चाय बनात हूँ सब झन बर, और साथ में लेके भी जाहूँ। और एदे कटहल सब्जी में संगवारी एकदम मस्त टेस्टी टेस्टी लगिस हे। एदे सब्जी गरम होथे, फिर सब्जी ल डालही। एदे के नोनी जात हे, दिखाओ ए डहन। एगो नोनी जात हे, अउ बाकी झन मन अउ जात हे संगवारी हो, आप मन ल दिखाहूँ कि कोन कोन जात हे। त ये देखिए, अहू बिचारी नहा खोर के रेडी होगे, आगे होगा। त चलो संगवारी हो, बने रहो आप मन ह ब्लॉग ला, ज्यादा देर ना करते हुए हमन ह ब्लॉग ला आगे कंटिन्यू करथन। बताथन आप मन ला, अउ कहाँ कहाँ का का करत हन। फिलहाल तो मतलब पैक करूँ संगवारी, काबर बहुत ज्यादा लेट हो चुके हवे। और हमन के 7 बजे ट्रेन हवे, तो हमन ला जाना हवे, तेकर सेती हमन ह जल्दी जल्दी करत हन। त अभी ये पैक करी हो और हमन जाथन। तो चलो बने रहो, बाय बाय। तो संगवारी हो, ये देखो, मैं पुलाव रेडी करत हूँ, गरम करत हूँ, ताकि एला हमन ले जा सकन और अभी 11 बजे तक में नाश्ता कर सकन करके मैं लेके जात हूँ संगवारी हो। ऐसे में का है ना कि भूखे नहीं रहिबोन, तो थोड़ा खा पी लेबो तो बने लगही। ये जना है पुलाव ला मैं हा गरम करत हूँ, फिर टिफिन मन में डालूँ। इतना छोटे टिफिन देखा था संगवारी, इतना छोटे टिफिन है और इतना सारा पुलाव डाला है इसमें। तो बहुत झन भी पब्लिक हन अब हावे घर में, तो लेके जाहूँ संगवारी हो। त चलो आप मन ह आगे देखो, तो सब्जी भरत देखात हूँ आप मन। नोनी मन सब्जी भरत हे, देख सकते हो संगवारी हो, अभी ना सब्जी लोमा भरत ताकि गरम रहे करके। और एती पुलाव, त चाय। चलो बने रहो आप मन ह ब्लॉग में, आगे देखो ब्लॉग। देख सकते हो रात ये सुबह होवत हे और सब झन निकलत हन, लवली मन भी जात हे संगवारी हो, गाड़ी आए हे हमन ला स्टेशन छोड़ही, स्टेशन के बाद हमन ह जाबो। त एती सब झन बैठे संगवारी हो, त चलो आप मन ला सीधा स्टेशन तरफ मिलथन या गाड़ी में मिलथन संगवारी हो। अभी बात करे एक ऊपर टाइम नहीं है, सामान पकड़े हूँ नहीं पकड़े हूँ कुछ याद नहीं संगवारी हो, देखथन अभी, चलो चलथन। हो देख सकथो माई पिल्ला, हमन हा सब झन हा स्टेशन पहुंच चुके हवन। ए दे हमर रायपुर के रेलवे स्टेशन, और ये बही मोर साग हा गिरत हवय, तइसे लागत हे। महू पहुंच चुके हव, त कहाँ जाने वाला हा? बाय बाय संगवारी हो, चलो आगे बने रहा ब्लॉग में, आगे वाला दिखाऊँ। अभी ट्रेन के लिए हमन ला लेट होवत हे, तो चलो बने रहा ब्लॉग में, आगे देखो आप मन हा। संगवारी हो, फाइनली हमन ट्रेन बैठ चुके हन। फिलहाल तो अभी बिलासपुर जात हन। हमन अइसे ट्रेन में बैठे जी, हमर जगह नहीं है, देखो नीचे में बैठे संगवारी हो। हमन ला जनरल ट्रेन में जाए ल पड़त हे। अभी जाबो बिलासपुर, बिलासपुर से जाबो अपन स्थान, जहाँ हमन ला जाना है संगवारी हो। तो सब झन एती खड़े हवे। मैं अभी फिलहाल के लिए दिखा नहीं सकूँ, हमन के लगेज कुछ ज्यादा है, फिर भी तो दिखा देथों थोड़ा सा। हमन के लगेज पूरा वहाँ भरे हे और ये सब झन खड़े हे, ये दे सब झन माई पिल्ला खड़े संगवारी हो। फाइनली हमन के वो दिन आ गे, जे दिन ला हमन वेट करत रहेन, बहुत दिन से वेट करत रहेन संगवारी हो, लेकिन अब वो दिन आ चुके हवे। त अब हमन जाबो अपन नगर। और ए साल के हमन के फर्स्ट ट्रिप हरे, त आप मन ह कोन कोन ह ए साल कहाँ कहाँ घूमे जाहू, कमेंट करके बताओ संगवारी हो। त चलो बने रहो, अभी फिलहाल ज़्यादा बात नहीं करने का। बाय। त संगवारी हो, हमन पहुंच चुके हन फाइनली अपन स्थान। त आप मन ला मैं बताना चाहत हूँ कि हमन कहाँ आए हवन। त संगवारी हो, हमन आए हवन उज्जैन, हमर महाकालेश्वर के दर्शन के लिए। तो सब झन आप लेके जावत हे, ए दे बैग वगैरह मन रखाए हवे, देख सकत हो। त फिर हमन सब झन जात हन संगवारी हो, काबर कि 24 घंटा ट्रेन में बैठना, मैं ओकर बाद कंटिन्यू वीडियो शूट नहीं कर पाऊँ, काबर कि मोर फोन हा पर्स में डाल दे रहे हूँ। दे ना मोर बैग ला दे। पर्स में डाल दे रहे हूँ संगवारी हो फोन ला, त फिर मैं है ना वीडियो शूट कंटिन्यू नहीं कर पाऊँ। और रात को एकदम ज़्यादा मतलब भीड़ के चक्कर में बहुत ज़्यादा भीड़ रही संगवारी हो ट्रेन वगैरह हा, और हमन सब झन जावत हन। त चलो चलथन, सब बाकी झन से आप मन ला सीधा रूम ढूंढे के बाद मिलहूँ संगवारी, काबर कि अभी मैं फोन ला अंदर करूँ, बाहर नहीं निकाल सकूँ। चलो चलथन, बाय बाय। जैसे कि आप मन देख चुके हो कि हमन उज्जैन पहुँच चुके हवन और ओकर बाद से मैं कंटिन्यू अपन ब्लॉग शूट नहीं कर पाऊँ, काबर कि मोर फोन अंदर रहिस हवे, मैं ज़्यादा फोन बाहर निकाल भी नहीं सकत रहूँ, काबर बैग ही इतना सारा रहिस हे कि फोन पकड़े के लिए हाथ में जगह भी नहीं बचे रहिस हे। तेकर सेती मैं बहुत कम शूट करे हूँ संगवारी हो। आगे आप मन ला ब्लॉग शायद प्रॉपरली नहीं मिल पाही, लेकिन फिर भी मैं कोशिश करे हूँ कि कुछ कुछ ब्लॉग आप मन ला कंटिन्यू फुल दे सकूँ। लेकिन अभी हमन ह उज्जैन आ चुके हवन और महाकाल के नगरी आप मन ह जैसे कि देखे हव कि हमन कितना स्ट्रगल करे बाद आहन, जनरल ट्रेन में रहे हवन संगवारी हो। इतना ज़्यादा मतलब अच्छा भी लगिस हे और एक्सपीरियंस भी होइस ओ चीज़ के कि जनरल ट्रेन में इंसान मन कैसे जाथे। मतलब इतना ज़्यादा धक्का मुक्की, बहुत ज़्यादा भीड़ रहिस हे वो टाइम, तो बहुत ज़्यादा भीड़ रहिस संगवारी हो। तो फिर जैसे तैसे करके हमन ह उज्जैन नगरी पहुँच चुके रहे हवन। और हमन ह, मैं एकर बाद कंटिन्यू शूट एकर सेती नहीं कर पाऊँ संगवारी हो, काबर कि मोर बैग कितना सारा रहिस हे, फिर रूम ढूंढना, अलग से जाना, बहुत ज़्यादा टाइम हो गे रहिस हे, ओकर सेती मैं कुछ भी शूट नहीं कर पाऊँ, ओकर लिए मोला माफ़ी दो। और आगे मैं चाहूँ कि मोर ब्लॉग कंटिन्यू अब आ सके, तो आगे आप मन ह बने रहो और सपोर्ट बनाए रखो संगवारी हो। तो मिलथन आप मन से नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।